जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। समस्या के समाधान करना मोर काम हे, प्रकाश छत्तीसगढ़िया मोर नाम हे। लोगन मन ला आज बहुत समस्या होत हे, ये आप मन ला दृश्य बतात हन, जो कि ये अपन उरकुरा लक्ष्मी चौक के दृश्य हे। और ये रोड म आने जाने वाला लोगन मन ला बहुत परेशानी होथे, जो कि काफ़ी दिन से समस्या समाधान नहीं हो पात हे। चाहत हे कि हमर रोड ह सीसीकरण होए, काफ़ी जगह सीसीकरण हो चुके हे, मगर एती के लोगन मन चाहत हे कि प्रयास करत हे, प्रयास ले मन ला सफलता नहीं मिलत हे। तो वो मैं हर समस्या ला समाधान करे के लिए जुड़े हुए हाँ। मैं हरा आर्मी लक्षार्थी प्रकाश छत्तीसगढ़िया। तो ये हरे मोर वाहन, और मैं लोगन मन के हर जहाँ भी जैसे भी समस्या रहिथे, ओला समाधान करे के लिए हमेशा मैं खड़े हवा। और मैं तो हर भारतवासी के चाहने वाला, मानने वाला और सम्मान करने वाला, भारत देश ला एक नंबर में ले जाए के लिए प्रयत्न करने वाला और जी जान से मेहनत करने वाला। संगवारी हो, ये जब ये रोड हा पानी गिरथे तो बहुत कीचड़ हो जाथे, जेकर वजह से लोगन मन ला आए जाए बर बहुत परेशानी होथे। तो मैं छत्तीसगढ़ सरकार माननीय भूपेश बघेल महोदय जी से निवेदन करत हूँ कि ये रोड ला आप मन थोड़ा ध्यान दे के जल्द से जल्द आप बनवाए के आप मन प्रयास कराओ, ताकि लोगन मन ला जो समस्या होथे वो समस्या ना हो और आने वाला भविष्य में आप मन के सत्ता बने रहे और आप मन आगे बढ़ते रहो और हमर छत्तीसगढ़ के जो लोगन मन के समस्या है ओला समाधान करते रहो। और हमर छत्तीसगढ़ के मुखिया बहुत दयालु है, ये किसान पुत्र होथे ये। हाँ, का बोलना चाहत हस दीदी? ये समस्या ल बता दे। ये गाड़ी के माध्यम से ये मुफ्त म एकरा डस्ट डाले गए हे, काबर लोगन मन के समस्या, मोरे हाईवा हरे। और ये दीदी आप मन ला रोड के बारे में समस्या ल बतात हे, एकरे दुकान हे और एकरा पूरा कीचड़ हे। हाँ दीदी, जम्मो संगवारी मन ला जय जोहार बोल दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया हो आप सब मन ला। ये रोड ह कम से कम हमन ला मेरे 10 साल हो गए बसे, लेकिन हर साल इसने बरसात में हमन समस्या झेलथन अउ प्रकाश भाई ल बोल बोल के इसने पचवाथन हमन। अब उहीच हमर समस्या के समाधान करथे, काबर पार्षद मन ला तो कोई मतलब नहीं है, जड़ से जुड़ के ओमन तो काम करबे नहीं करे। जहाँ प्लाटिंग करना है वहाँ रोड बनाना है, चाहे बस्ती रहे चाहे मत रहे, यही काम होवत हे यहाँ। और रोड तो कोई मतलब नहीं है, यहाँ रोड में चलना बहुत मुश्किल हो जाथे, स्कूल जाना मुश्किल हो जाथे, जनता मन ला यहाँ से निकाय चलना फिरना मुश्किल हो जाथे। का बताबे यहाँ दिक्कत ला संगवारी मन हो। बस अतके हे कि प्रकाश भैया मदद कर देथे आके, वो कटिंग वटिंग करते रहिथे हमर मन के रोड के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, तो दीदी के कहना रहिसे, ये एकर दुकान है सामने हा, और एकर एरिया मा प्रदूषित ये रोड के जो अपन घर के निजी जो कुलापा होथे, ओला कुलापा नहीं डाले, ओकर वजह से रोड ह कीचड़ हो जाथे और कीचड़ होए के बाद गड्ढा हो जाथे। अभी ये रोड म पाइप डले हुए हे, जेकर वजह से पूरा रोड ह खराब हो चुके हे। तो मैं छत्तीसगढ़ सरकार और छत्तीसगढ़ के पीडब्ल्यूडी विभाग और जितना रोड निर्माण विभाग ला निवेदन करत हूँ, हर समस्या ला समाधान आप मन करत हो, तो वो गरीब मन के समस्या ला सुनाओ। और ये उरकुरा क्षेत्र के दृश्य है, लक्ष्मी चौक के दृश्य है, जो कि लोगन मन ला बहुत परेशानी होथे। मैं हमेशा परेशानी ला देखता हूँ, तो मोर एक हाईवा है, ओकर माध्यम से मैं हाँ देश सेवा के रूप में जुड़े हुए हाँ, तो लोगन मन के जो समस्या रहिथे, ओला समाधान करता हूँ और अपन जो बात है, ओला सरकार तक पहुँचाए के प्रयास करता हूँ। और मोर समस्या ला समाधान काफ़ी जगह रोड है, जैसे उमिया मार्केट है, ट्रांसपोर्ट नगर रहिसे, अपन आईटीओ ऑफिस के जस्ट बंजारी मंदिर के पीछे में, आगे में रहिसे, सब समस्या ला समाधान करत हे हमर माननीय भूपेश बघेल कका ला सलाम करता हूँ। जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, वंदे मातरम। तो संगवारी हो, ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करें, ताकि ये रोड जल्दी से जल्दी सीसीकरण हो सके और लोगन मन के जो समस्या है वो समाधान हो सके। तो संगवारी हो, अपन वाणी ला विराम देते हुए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।